ఓం శ్రీ మహాగణాధిపతి నమ శ్రీ గురుభ్యో నమ మాత్రే నమ సంకష్టనాశన విష్ణు స్తోత్రం జై శ్రీకృష్ణ మనకు ఏ కష్టం వచ్చినా తలచుకునేది ఆ పరమాత్ముడినే అది విష్ణువు కావచ్చు రాముడు కృష్ణుడు అమ్మవారు ఎవరైనా కావచ్చు మన భక్తి మన విశ్వాసాలే భగవంతుడు కూడా ఇష్టపడతాడు స్వయంగా శ్రీ నారదుడే ఈ విష్ణు స్తోత్రాన్ని భక్తితో పఠించినా లేదా విన్నా ఆ స్వామి అనుగ్రహంతో మన దుఃఖాలు సంకటాలు పీడలు అన్నీ హరించబడతాయి అని సెలవిస్తున్నారు శుభమస్త మీరు మొదటిసారిగా నా ఛానల్ చూస్తున్నట్టయితే మీరు సబ్స్క్రైబ్ చేసుకుని అందరికీ షేర్ చేసి సహకరించండి నా ఛానల్లో ఆల్రెడీ వివిధ స్తోత్రాలు చేసి పెట్టాను వాటిని విని భగవంతుని కృపకు పాత్రలు కండి వివిధ రకాల ప్రయోజనాలను పొందండి థ్యాంక్ యూ సంకష్టనాశన విష్ణు స్తోత్రం नारद उवाच पुनर्दैत्यं समायान्तं दृष्ट्वा देवाः सवासवाः भयप्रकम्पिताः सर्वे विष्णुं स्तोतुं प्रचक्रमुः देवावोचुः नमो मत्स्यकूर्मादिनास्वरूपैः सदा भक्तकार्योद्यतायार्तिहन्त्रे विधात्रादिसर्गस्थितिध्वंसकर्त्रे गदाशङ्खपद्मारिहस्ताय ते स्तु रमावल्लभाय सुराणं निहन्त्रे भुजङ्गारियानाय पीताम्बराय विकर्त्रे शरण्याय तस्मै नताः स्मो नताः स्मः नमो दैत्यसन्तापितामत्यदुःखा अचलध्वंसदम्भोलये विष्णवेते तल्पेशया नार्कचन्द्रा विनेत्राय तस्मै नताः स्मो नताः स्मः नारद उवाच सङ्कष्टनाशनं नाम स्तोत्रमेतत्पठेन्नरः स कदाचिन्नसंकष्टैः पीज्यते कृपया हरेः सङ्कष्टनाशनं नाम स्तोत्रमेतत्पठेन्नरः सकदाचिन्नसंकष्टैः पीज्यते कृपया हरेः इति पद्मपुराणे पृदुनारदसंवादे सङ्कष्टनाशनविष्णुस्तोत्रम् यदक्षरपदभ्रष्टं मात्रा हीनं तु यद्भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देवनारायण नमोऽस्तु ते सर्वं शिक्षणार्पणमस्तु